सारा घड़ी के सेल खतम होगे का रे? बार बार रोकत हे, अटकत हे। का होगे, का होगे मोर दाऊ? ले चुप हो जा, चुप हो जा दादू। अउ चल तो दीदी, वो ग्राम पंचायत में सब साहब मन आ गे, चल तो जल्दी। सुन तो मनीष, बाबू ल धर तो, मैं ग्राम पंचायत ले आवत हंव। अरे लइका वइका मोर से नहीं जमे दीदी, मैं नहीं धरत रहंव, मैं धरहूं ना त अउ रोए ल धर लिही, तहीं चुप करात रहिबे। अरे धर ले मनीष, ओकर अम्मा आवत होही रे, मोला ग्राम पंचायत में काम हे। अरे दे भैया। ए बाबू, ए मामा, मामा। ए भांचा, काबर, काबर रोथस, काबर रोथस? चुप, चुप। ए दे मामा। अरे, कहाँ, कहाँ हे दीदी, फंसा दिस रे। बाबू, बाबू, उदे, उदे, भांची, भांची, हाँ, मारथे भांची, हाँ, अरे, बिकट मारथे बाबू, उदे, उदे। आ भांची, हुदेर तेला, बिकट रोथे भांचा, आ तो हुदेर तेला। चुप बाबू, चुप, मारथे, हुदेर दे, हाँ, चुप, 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 भांचा, भांचा। हट बे। मुड़ी फूट गे, माँ कसम। देखेस मम्मा, कैसे चुप होइस बाबू हा? अरे भांची, तो लइका चमका बर बोले रहेंव, मुड़ी फोड़े नहीं बोले रहेंव। लइका ला चुप कराए बर नहीं सीखे रे, डौकी आही ते का करही त? अरे तो एक एक करे मुड़ी फोड़ दे।